श्रीगणेशाय नमः ॐ अस्य श्रीहनुमान् वडवानलस्तोत्रमन्त्रस्य श्रीरामचन्द्र ऋषिः श्रीवडवानल हनुमान् देवता मम समस्तरोगप्रशमनार्थम् आयुरारोग्यैश्वर्याभिवृद्ध्यर्थं समस्तपापक्षयार्थं सीतारामचन्द्रप्रीत्यर्थम् हनुमान् बडवालस्तोत्रजपमहं करिष्ये प्रकट पराक्रम प्रकटपराक्रम सकलदिक्मण्डलय शोभिता धवलीकृतजगत्रितय वज्रदेहरुद्रावतार लङ्कापुरी दहन उमामलमन्त्र उदधि दशशिरः दशशिरक्रुतांतक सीताश्वसन वायुपुत्र अञ्जनी गर्भसम्भूत श्रीरामलक्ष्मणानन्दकर कपि सैन्यप्राकार सुग्रीवसाय रणपर्वतोत्पाटन कुमारब्रह्मचारिन् गभीरनाद सर्वपापग्रहवारण सर्वज्वरोच्चाटन डाकिनी विद्मंसन् ॐ ह्रां ह्रीं ॐ नमो भगवति महावीरवीराय सर्वदुःखनिवारणाय ग्रहमण्डल सर्वभूतमण्डल सर्वपिशाचमण्डलोच्चाटन भूतज्वर एकाहिकज्वर व्याहिकज्वर त्र्याहिकज्वर चातुर्थिकज्वर सन्तापज्वर तापज्वर, माहेश्वर वैष्णवज्वरां छिन्धिन्धि यक्ष ब्रह्म राक्षस भूतप्रेतपिशाचान् उच्चाटय उच्चाटय

ो भगवते श्रीमहाहनुमते श्रवणचक्षुर्भूतानां शाकिनीडाकिनीनां विषमदुष्टानां सर्वविषं हर हर आकाशभुवनं भेदय भेदय छेदय छेदय मारय मारय शोषय शोषय मोहय मोहय ज्वालय ज्वालय प्रहारय प्रहारय सकलमायां भेदय भेदय ॐ ह्रां ह्रीं ॐ नमो भगवते महाहनुमते परबलं क्षोभय क्षोभय सकलबन्धनमोक्षणं कुरु कुरु शिरः शूल कुल्मशूल सर्वशूलान् निर्मूलय निर्मूलय नागपाशानन्त वासुकी तक्षक यक्षकुल यक्षकुलजलगत बिलगत रात्रिञ्चर दिवाचर सर्वान् निर्विषं कुरु कुरु स्वाहा राजभय चोरभय परमन्त्र परयन्त्र परतन्त्र छेदय पर स्वमन्त्र स्वयन्त्र स्वतन्त्र स्वविद्याः प्रगटय प्रगटय सर्वारिष्टान्नाशय नाशय सर्वशत्रून्नाशय नाशय असाध्यं साधय साधय फट् स्वाहा इति विभीषणकृतम् हनुमद्बडवानलस्तोत्रम् सन्तु